हमन चाहथन कि आप मन यूट्यूबर मन से बिल्कुल निवेदन हे कि छत्तीसगढ़िया मन ला आगू बढ़ाओ, काबर कि हमरो लइका मन ह बहुत टैलेंटेड हे और हर क्षेत्र में बिल्कुल उंकर मन के पहुंच पकड़ हे। तो सबले पहले आप मन ला जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आप मन कहाँ से आओ भैया? हमन भाई भिलाई से आहन, भिलाई से। हाँ, तो आप मन के आयोजन तो बहुत अच्छा लगिस, तो आप मन ये आयोजन के माध्यम ले जनता मन ला का संदेश देना चाहू? ये हमर आठवां बछर हे जबर हरेली रैली। हर बार हमर प्रयास अच्छा से अच्छा जो हवय संस्कृति झांकी ला दिखाए के रहिथे, ताकि जो नंदावत हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना, ओला नंदावन नहीं देवय। जो संस्कृति हमर नंदावत हे, लोग जाने नहीं, माने नहीं, ओला हमन ह जो है जनवाए के काम करथन, ताकि जाने लोग लइका मन, अवइया पीढ़ी मन जाने, सीखे अउ मनावे। हमर ये परंपरा है, छत्तीसगढ़िया तीज त्योहार है, छत्तीसगढ़िया मन के पहली तिहार हरेली के जबर बधाई देवत हौं। अउ सब छत्तीसगढ़िया समाज से आह्वान करत हौं कि ओ मन ह जो हवय हमेशा एकजुट होवय अउ अपन छत्तीसगढ़ के तिहार ला जानय, समझय, देखय अउ अपन लोग लइका मन ला बतावय कि ये हमर छत्तीसगढ़ के संस्कृति है, एला मानना है। कहीं ना कहीं अभी जंगल बर विरोध चलत हे, तो ओकर बारे में आप मन का कहू? पेड़ कटाई बहुत होथे, अब एती एक तरफ बोलत हे कि एक पेड़ माँ के नाम, तो ओकर बर कुछ बोलना चाहू, जनता ल संदेश देना चाहू भैया? अब भाई मैं यही कहना चाहूँ कि आप जो हवय प्रकृति ला नुकसान करके आप अपन आप के विनाश करत हव, है ना। अतना अच्छा प्रकृति वहाँ जो हवय हसदेव जंगल भी हमन गे हवन, भैया मन भी बहुत आंदोलन करे हे, जेल भी गे हवय। मैं यही संदेश देना चाहता हूँ, जो प्रकृति रूप ला जो हवय उजाड़े के काम मत करे, चाहे कोनो सरकार आवय। जो महादेव घाट वाला बहुत विरोध प्रदर्शन होइस, ठीक है, बहुत वायरल होइस हे, तो ओकर बारे में कुछ कहना चाहू आप मन? महादेव घाट वाले खारून पद यात्रा वाले बोलत हो? हाँ, भाव भैया। खारून पद यात्रा वाले में बहुत प्रभाव मिले हे, अउ जो हवय ओमा लोग समझिस हवय, छत्तीसगढ़िया समाज मन समझिस हवय कि नहीं, ये सही है कि गलत फैक्ट्री मालिक मन अपन मनमानी करत हे, गंदा पानी ओमा जो है देवत हे, तो ओला जो है बंद किया जाए करके सब छत्तीसगढ़िया समाज साथ दिस हवय, अउ रिजल्ट अच्छा मिले, आगे अउ अच्छा मिलही। आप मन कुछ कहना चाहू भैया? बिल्कुल, आपके चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ जय जोहार। अउ मैं ये संदेश देना चाहत हूँ हर छत्तीसगढ़िया ला कि अपन संस्कृति ला हमेशा बचा के रखा अउ ज़्यादा से ज़्यादा छत्तीसगढ़िया क्रांति सेना में जुड़ाव अउ साथ देवव, ताकि संस्कृति हमेशा बने रहे। 8 बछर हो गए आज भिलाई में जो जबर हरेली रैली के कार्यक्रम होत हे, तो मैं हर छत्तीसगढ़िया मन ला यही कहता हूँ कि एकजुट होके काम करव, जेखर से आने वाला पीढ़ी ला हमेशा संस्कृति याद रहे कि हरेली का होथे, हरेली कैसे होथे, गेड़ी आथे। अब के लइका ल पूछू त नहीं जाने कि गेड़ी का होथे, लेकिन हमर जमाना में रहिथे कि गेड़ी ल हम जानत हन। तो ये संस्कृति ला आदि बचा के रखबो, तबे हम आगे जाके अपन बच्चा मन ला कहिबो, बेटा कि हरेली म गेड़ी खपात रहिथे, कि गेड़ी के प्रक्रिया रहिथे, कि छत्तीसगढ़ के पहली तिहार हे, एला हमन आने वाला लइका मन ला बता सकथन। पुरखा के विरासत ला बचाना है कहीं ना कहीं हमन ला। हाँ, हाँ। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आप मन के यूट्यूब के चैनल के माध्यम से मैं कहना चाहूँ कि जैसे हर राज्य में हर अपन प्रांतीय मन के अधिकार रथे, वैसे छत्तीसगढ़ में भी हमर छत्तीसगढ़िया मन के अधिकार होना चाहिए, जेला अभी तक न कोई राजनीतिक पार्टी ध्यान नहीं दिसे। लेकिन हमन चाहथन ए बार छत्तीसगढ़ में सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़िया राज होना चाहिए और काम काज होना चाहिए, काबर कि हमर छत्तीसगढ़िया मन दोयम दर्जा में चलत हवे। तो हमन चाहथन कि आप मन यूट्यूबर मन से बिल्कुल निवेदन है कि छत्तीसगढ़िया मन ला आगू बढ़ाओ, काबर कि हमरो लइका मन ह बहुत टैलेंटेड है और हर क्षेत्र में बिल्कुल उकर मन के पहुँच पकड़ है। तो हमन चाहथन अवइया बेरा में छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन राज करे। बहुत बहुत धन्यवाद आप मन के, आप मन अपन कीमती समय हमन ला देव, आप मन के बात ला जरूर हमन ऊपर तक पहुंचाबो अउ जनता मन ला भी बताबो कि कैसे हमर छत्तीसगढ़ नंदावत हे अउ ये जो हमर छत्तीसगढ़ जोहार पार्टी हे, ओमन कैसे एला उजागर करे काम करत हे। तो बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।